भाभी हा, का करत हस वो? के ठन में निकालत हस? हमर घर पानी गिरत हे, आए? पक्का गिरथे एकदम, 100%। देख सको यहाँ पास का बनाथे और ये एकदम का बोड्डा होई किधर हो? मैं नहीं किया, वहाँ देखा। कोड्डा। चारू के मारत हे पोती। अरे हो, एमन करत हे पूजा के तैयारी। तैयारी। अरे हो, अब एमन हा प्रसाद खावा हे तब तक के लिए। तो हमन जानना चाहत हन कि का कर होंगे इसो? एला बनाबो। ये जो हरे संगवारी हो, ये चाउर रिमिक्स हवय, अउ का का चाउर हे, वो कैसे दिखथे, मतलब? हाँ? जेमे ना, ये अइसने बोथे, अपने आप जागे रहिथे ना। हाँ। वो हरे। इहे बोलथे ना एला? पसहर चावल। पसहर चावल या फिर इहे बोलथे एला, का बोलथे? वही तो बोलथे। का चाउर हरे संगवारी हो? ये हरे वो है, बन सन में वो उगथे ते वाला हरे ना? चावल है। करगा जैसे रहिथे। हाँ, करगा हरे ना? हाँ, वैसने। करगा हरे। ये हरे। ना, कहूँ कर जागे रहिथे ना, तो एला बनाहूँ अभी। अब बना के का करहूँ ताने? एला बनाबो तहाने। पूजा पाठ करबो, हूम देबो। गाय बर, चिरई बर, कुकुर बिलई। मतलब पूरा जानवर भाई हे बर। हाँ, पूरा। पक्षी, पशु पक्षी बर। अउ हमू मन खाबो। तो हमू मन ला देबो प्रसाद। अउ मतलब प्रसाद के लिए बस बनाना है नी? तो पेट भरे के लिए का बनाहूँ आज? हमन कुछ नहीं खानी। नहीं खानी, एला खाबो। हम तो नहीं खाना, हमला खानी भाई। तो अतने कन बस लाऊ? इला खाथे तो नहीं खाए कुछ। फल फूल खाथे कई झन मन, हाँ। खाए बर तो खाथे का। जे मन ज्यादा भूख मरथे, ते मन फल फूल खाथे का? नहीं, बहुत झन मन ना नहीं खाए ला है। तो एला नहीं खाए, चावल ला कई झन ला पसंद नहीं आए, तो फल फूल खाथे। वो गंजी लगे तो। हाँ, वो भी तो मारे थे पानी। ओके, तो चलिए संगवारी हो, वीडियो ब्लॉग में कंटिन्यू बने रहो, देखथन का का होने वाला है। देख सको यहाँ पास का बनाथे और ये एकदम का बोड्डा होई किधर हो? मैं नहीं किया, वहाँ देखा। कोड्डा। ये गाइस चाउर को लेट से रांध रही है। अब का का पोले सो में देखा ना? गोभी। गोभी बस? हाँ। अउ हरा हरा का दिखथे ता? पत्ता। का पत्ता है वो? गोभी के। तो एके संग रांधथो? इही म डालबे? नहीं है, मैं नहीं रांधो, वहाँ तेकर बर घूमे जाते कर बर। अरे, घूमे बर। का हो गयो? ये संगवारी हो, घूमे बर जावत हे। कहाँ जात हस? घूमे ला। कहाँ? बस्तर। तो ये स्वयं के लिए रोटी की व्यवस्था कर रहे हैं। तो चलिए गाइस, चलते हैं। और साथ ही साथ मैं बना रहा हूँ 2 मिनट वाला मैगी गाइस, 2 मिनट वाला यप्पी, यप्पी मैगी मसाला, यप्पी नूडल्स बोलते हैं इसको। 2 मिनट में कैसे बनाना है संगवारी? सबसे पहले पानी डाल दो, ओकर बाद एला ना संगवारी हो हेरना है, वही में चुप ले डालना है, वो देखबे कैसे बनाते अभी टप से। हमारे घर पानी गिरत है, आए? पक्का गिरथे एकदम, 100%। हाँ। अउ अगले साल, अउ आने वाले साल में अगर तुम मम्मी संगे रहो ना, त मोला पता है। और अभी हमन कहाँ जाथन? अभी तेल ढारे बोल। अभी हमन तेल ढारे हाँ संगवारी हो। ये ला बनी है आलू वाला तेल। चल डाले। अरे हो, ये मन करत हे पूजा के तैयारी। तैयारी। यहाँ पास देख सकथो, दिया जलात, कैसे एक ठन दिया रखे तो? तीन ठन, चार ठन। पाँच ठन कर दे अगरबत्ती। ओम नमः शिवाय। ओम नमः शिवाय। चलो घर में जाबो चारों झन। चलो घर में, वो घर में जाबो। चल। चल। लागे वो सोने के पुतरी। आय चारू, का करत हस? यहाँ पास संगवारी भोले बाबा जी के पूजा, हर हर महादेव। चारू के मारत हे पोती। ये मारा गे पोती चारू के में। चारू, कैसे लगिस हे? कैसे लगिस हे? बने लगिस हो? गाइस, इसका भी काम हुआ। अब संगवारी हो, प्रसाद के बेरा आगे। चलिए चलथन। का होगे संगवारी हो? अब छितत हे पानी ला भाभी हा। कहाँ के पानी हरे वो? सगरी। का के? सगरी। सगरी। हाँ, गड्ढा खने रहिथे ना। हाँ, गड्ढा खने रहिस ते जगह के, है ना? जहाँ पास कमरछठ के पूजा होइस, वहाँ पास के पानी ला मतलब पूरा घर में छितत हे संगवारी हो। में ऐसे बोरी से ला, ऐसे बोरी से। चारू ला? अच्छा होथे किथे। भाभी हा, का करत हस वो? के ठन में निकालत हस? समझ में नहीं आ। छह ठन में निकालत संगवारी हो प्रसाद। कोन कोन ला देबे? एक ठन गाय के, एक ठन चिरई मन बर, बिलई बर, कुकुर बर। अरे, पत्ता से तो खावत हे। पत्ता सुद्धा खा लिस। ये काकर बर मड़ाथे? अउ तुत्तू ला खवा ना। वो जाते छे खाए बर। ये दो घर के हमर। खाएगा कैसे रे बाबू? इसका नाम है लियो। ए लियो, इधर देख, इधर देख, ए लियो, ए लियो, सेल्फी पहले, ये लियो। ओए, खा डरेस रे, खा डरेस। हाँ, ठीक है, बाय बाय। देख, पूछी डाहन ले बाय करत संगवारी हो, बाय बाय। अभी हा चिरई चुरगुन बर रखत हे, आहा जगर। हाँ, आए। काकर बर ए हो? चिरई चुरगुन। चिरई चुरगुन। नहीं दिखत का एको झन? आए नहीं हमर घर। आए नहीं। वही तो बैठे, वही तो बैठे संगवारी हो, उड़ा गे, वहू गए। कैसे हो गए हे संगवारी हो आज के दिन गा? चिरई चुरगुन मन। एदे मेर तो घोंसला हवय, वो दे। यही मने मन के खाही। संगवारी हो, अब भाभी मन खाही प्रसाद। अब तुमन खाहू ना हो? हमला देबे? चलो ठीक है, हम लोग भी प्रसाद खा लेते हैं। तो अब ए मन हा प्रसाद ग्रहण करत हे। ते कर डरेस प्रसाद ग्रहण? हाँ। हैं? हाँ। का ग्रहण करे हस? पसहर चाउर। पसहर चाउर। ये तो चिल्लावत हे मोर वीडियो में, मम्मी, मम्मी, मम्मी कहिके। तो खाए बर निकाला था? हैं? आओ। थाली में बना लेते हैं, हाँ? हाँ, थाली में रख ले। अरे हो, अब एमन हा प्रसाद खावत हे, तब तक के लिए कैसे लगत तेला बताओ स्वाद ला। एकदम गरम। गरम। स्वाद समझ नहीं आत, गरम हे त। तो आज के लिए बस इतना ही संगवारी हो। जे मन नया हो ते मन हा सब्सक्राइब जरूर करहू, अगर वीडियो अच्छा लगही त भाई। और बाकी जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, मिलबो इसी नवा वीडियो में। तब तक के लिए बाय बाय चारू। चम्मच में खा, चारू। और चारू चम्मच में खात हे। चारू बाय बाय बोल। Bye bye. Bye bye.